अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मेरे दोस्तों, बुजुर्गों, मेरी बहनों, आज मैं आपको ये बतलाना चाहता हूँ कि अगर बाप कहे अपने बेटे को कि अपनी बीवी को तलाक दे दे तो क्या तलाक दे देनी चाहिए, ये मसला बयान करना चाहता हूँ। तो मेरे भाइयों, जामे तिर्मिज़ी के अंदर हदीस है कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि रब की नाराज़गी बाप की नाराज़गी में है और रब की रज़ा बाप की रज़ा में है। तो इसलिए बाप का बड़ा मुकाम है और अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, सही तरगीब व तरहीब में है कि अल्लाह के रसूल ने फरमाया, एक बेटे ने अपने बाप की शिकायत की कि ये मेरे पैसे नहीं देता, इसने बहुत सारे पैसे मैं इसके हवाले किए थे, इसने खर्च कर लिए हैं। तो इस पर वो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास गया तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया था, अंता व मालुका ली अबी का, तू और तेरा माल तेरे बाप का है, तू बाप की मलकियत है, बाप जिस तरह चाहे कर सकता है। तो मेरे भाइयों, अब इस मसले में देखें कि जामे तिर्मिज़ी किताबुल तलाक में और इब्ने माजा किताबुल तलाक में रवायत है कि हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो बयान करते हैं कि मेरी ज़ौजियत में एक मेरी बीवी थी। मेरे बाप उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हो फरमाते हैं कि अपनी इस बीवी को तलाक दे दो। उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हो अब्दुल्ला बिन उमर की इस बीवी से नफरत करते थे। तो अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो अपनी बीवी से बड़ी मोहब्बत करते थे, उन्हें वो बीवी बड़ी पसंद थी। उसने तलाक देने से इनकार कर दिया। उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास गए और आपसे तज़किरा किया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अब्दुल्ला बिन उमर को बुलाया और कहा कि तेरे बाप ने तुझे कहा था कि अपनी बीवी को तलाक दे दे, लिहाजा तुम अपनी बीवी को तलाक दे दो। अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह ताला ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात सुनकर अपनी बीवी को तलाक दे दी। तो मेरे भाइयों, इसी तरह सही इब्ने हबान के अंदर जिल्द नंबर 1 सफ़ा 327 में रवायत है कि एक आदमी अबू दरदा रज़ी अल्लाह ताला के पास आए और आकर कहते हैं कि मैं अपने बाप के साथ रहता हूँ, मेरे बाप ने मेरा निकाह किया है, शादी की है, अब वो कहता है कि अपनी बीवी को तलाक दे दो। ए अबू दरदा, अब मैं क्या करूं? अबू दरदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाते हैं कि मैं वो नहीं हूं कि मैं तुम्हें हुक्म दूं कि तू वालिदैन की वजह से अपनी बीवी को तलाक दे दे, और ना ही मैं आपको ये कहूंगा कि तू अपनी बीवी को तलाक ना दे। मैं तुम्हें, अगर तू चाहता है तो मैं तुम्हें बता देता हूं कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, बाप जो है जन्नत का दरमियानी दरवाजा है, दरमियान वाला दरवाजा है बाप जन्नत का। अगर चाहो तो उसको जाया कर दो, चाहो तो उसकी हिफाजत करो। अगर चाहो तो बाप की फरमा बरदारी करके, बाप की बात मान कर जन्नत के दरवाजे की हिफाजत कर लो ताकि तुम जन्नत में दाखिल हो सको। और अगर चाहो तो बाप की नाफरमानी करके जन्नत के दरवाजे को जाया कर दो, अगर जाया हो गया तुम जन्नत में नहीं जा सकते। तो जन्नत जो है, इसका जो दरमियानी दरवाजा है, अल्लाह के रसूल ने फरमाया कि बाप तुम्हारा जन्नत का दरमियानी दरवाजा है, चाहे तो उसको जाया कर दो, चाहे तो उसको हिफाजत करो। अता ताबी रहमतुल्लाह फरमाते हैं, ये सुनकर अबू दरदा की बात और इस हदीस को सुनकर मेरा ख्याल है उस शख्स ने अपनी बीवी को तलाक दे दी। तो मेरे भाइयों,
اسی طرح صحیح حدیث میں ہے کہ ابراہیم علیہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ ابراہیم علیہ السلام جب اپنے بیٹے اسماعیل کے پاس گئے تو اس کی بیوی جو تھی وہ کچھ ناشکری تھی اور کچھ باتیں جو شرعی طور پہ جائز نہیں تھی اس نے کی، ناشکری والی باتیں. تو ابراہیم علیہ السلام نے جاتے وقت اس کی بیوی کو کہا کہ میرا بیٹا جب آئے اس کو کہنا کہ بیٹا چگاٹ اچھی ہونی چاہیے، چگاٹ بدل لو. یہ کہہ کے چلے گئے. تو ابراہیم علیہ السلام، چگاٹ اس کی بیوی تھی، اس کو بدل لو یعنی اس کو طلاق دے دو. اسماعیل علیہ السلام گھر میں آئے، اس کو پتا چلا اور اس بات کا پتا چلا کہ میرے باپ نے کہا ہے کہ چگاٹ بدلو، چگاٹ اچھی ہونی چاہیے. تو اس نے کہا اپنی بیوی سے کہ چگاٹ تو ہے، لگتا ہے تم نے میرے باپ کی خدمت نہیں کی، اس کا ادب نہیں کیا، لہٰذا میں تم کو طلاق دیتا ہوں. میرے باپ کہہ گئے کہ چگاٹ بدل لو، چگاٹ اچھی ہونی چاہیے. تو اسماعیل علیہ السلام نے باپ کی فرما برداری کرتے اپنی بیوی کو طلاق دے دی. باپ کی فرما برداری کے صلے میں اللہ پاک نے اس سے بھی بہتر بیوی عطا فرمائی. جب وہ دوسری شادی کی تو اس وقت ابراہیم علیہ السلام اپنی بہو کے پاس گئے تو انہوں نے اس کا بہت ہی خیال کیا. تو جاتے وقت پیغام دیا کہ جب میرا بیٹا آئے تو اس کو کہنا چگاٹ اچھی ہے، اس کی حفاظت کرنا، کبھی اس کو تکلیف نہ دینا. تو اسماعیل علیہ السلام آئے تو اس نے جب یہ باتیں سنی تو اس نے اپنی بیوی سے کہا کہ وہ چگاٹ تم ہو، میرے باپ کہہ کے گئے ہیں کہ اس کی حفاظت کرنا، کبھی اس کو تکلیف نہ دینا، یعنی اس کو کبھی طلاق نہ دینا. تو میرے بھائیو، باپ کے کہنے پر بیٹا اپنی بیوی کو طلاق دے سکتا ہے، یہ صحیح احادیث سے ثابت ہے. اللہ تعالیٰ سے دعا ہے اللہ پاک ہمیں سمجھنے کی، دین سمجھنے کی توفیق عطا فرمائے. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین. اگر بات اچھی لگے تو میرے بھائیوں میرے چینل کو بھی سبسکرائب کریں اور یہ مسئلے کو دوسرے لوگوں تک پہنچائیں. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین.